मेजबान फयाज़ नाइच गुफ्तू कड़न हवाल से नाजरीन ईरान के मसले के हवा से अपडेट तालू तो असरान मामला हुआ अवाले से काफ़ी पेशररफ्त की उन पेशरफ्त में असजे वजीर खारजा जलील अब्बास जिलानी साहब ईरानी हमद साहब से या उनफाक़ थ मामले को अगत में बिन्हीं मुल्क को पर ॾह मामलनि जे ॿिनी मुल्कनि जे वज़ीरनि इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ कयो त इन मामले खे जेको आहे रोकियो वञे इन मामले खे अॻिते न वधायो वेंदो ऐं पोइ उहा असांजे वज़ीरखाना ब्रीफिंग ॾिनी पंहिंजो नेशनल सिक्योरिटी काउंसल खे बि असांजी जेका इजलास हुयो ऐं उनखां अलावा असांजी जेका काबिना खे बि ऐं जंहिंखां पोइ इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ थियो असांजी पंहिंजो ॿिनी इदारनि जे पारां वफ़ाक़ी काबिना तोड़े नेशनल सिक्योरिटी काउंसिल जे कमेटी जे इजलास में इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ थियो इन मामले खे रिज़ॉल्व तरफ़ु वठी वञिबो इहा ख़ुशिखबरी यकीनी तौर ते पाकिस्तान जे हवाले सां पाकिस्तान खां अलावा हिन ख़िते जे हवाले सां ऐं ख़िते खां अलावा पूरी आलम आलमी इस्लाम आलमी तरह ते आलमी बिरादरी जे लाइ जेका पूराम आलमी बिरादरी आहे उन जे हवाले सां ऐं मुस्लिम जेका आहे मुल्क़ मुस्लमान मुल्कनि जे हवाले सां इहा हिकिड़ी ख़ुशिइ ॻाल्हि आहे ख़ुशिखबरी आहे जेका यकीनी